अस्सलाम वालेकुम नाज़रीन। सिंधी अल्फ़ाबेट जो टियों पार्ट। सीन सां सीटी, सीन सां सीटी, गॾ हई ईटी, किरी पयो टीटी, गॾ हई ईटी, किरी पयो टीटी। शीन सां शींहुं, शीन सां शींहुं, वसे पयो मींहुं, मींहं में माकोड़ा खाई वया पकोड़ा, मींहं में माकोड़ा खाई वया पकोड़ा। स्वाद सां सूप, स्वाद सां सूप, सूप खाधो नानी, मूंखे ॾिनई मानी, मानीअ मथां मखण खाई वयो ॾखण, मानीअ मथां मखण खाई वयो ॾखण। ज़्वाद सां ज़ईफ़, ज़्वाद सां ज़ईफ़, ज़ईफ़ खणी लठे, होरियां होरियां हले, रस्ते में बि सभ सां खिली खिली मिले, रस्ते में बि सभ सां खिली खिली मिले। तोए सां तोतो, तोए सां तोतो, तोतो परड़ा खोले, मिठियूं ॿोलियूं ॿोले, तोतो परड़ा खोले, मिठियूं ॿोलियूं ॿोले। तोते चुंब ॻाढ़ी, गंजे पाती साड़ी, ज़ोए सां ज़ालिम, ज़ोए सां ज़ालिम, ज़ालिम हई गोली, मरी वई भोली, ज़ालिम हई गोली, मरी वई भोली। ऐन सां ऐनक, ऐन सां ऐनक, ऐनक मथां मखे, सुहिणी तुंहिंजी अखे, ऐनक मथां मखे, सुहिणी तुंहिंजी अखे। गैन सां गालीचो, गैन सां गालीचो, गालीचे मथां गुल, पाड़े में थिया हुल, वेही ॾिस छोकिरा छो थो ॾीं तूं बुल, वेही ॾिस छोकिरा छो थो ॾीं तूं बुल। फे सां फानूसो, फे सां फानूसो, फानूसो ॿरंदो आहे, रोशनी कंदो आहे, रोशनी में हरे को लिखंदो पढ़ंदो आहे, रोशनी में हरे को लिखंदो पढ़ंदो आहे। फे सां फीथो, फे सां फीथो, फीथो फिरंदो आहे, गाॾी हलंदी आहे, गाॾीअ जे अंदरि एसी हलंदी आहे, गाॾीअ जे अंदरि एसी हलंदी आहे। काफ़ सां कलम, काफ़ सां कलम, कलम सां लिखंदो कर, संभाले तूं रखंदो कर, जंहिं वटि नाहे कलम उनखे बि तूं ॾींदो कर, जंहिं वटि नाहे कलम उनखे बि तूं ॾींदो कर। काफ़ सां कुतो, काफ़ सां कुतो, कुते कयो शोर, भॼी वियो चोर। ओके, अल्लाह हाफ़िज़।